नमस्कार, आज के खास खबर के साथ न्यूज़ 24 छत्तीसगढ़ ले मैं नरेंद्र लास्कर आप जम्मो संगवारी मन के स्वागत करत हंव। जय जोहार। सावन के महीना म भक्तगण मन नइ कर पावत हे जलाभिषेक। कोरोना संकट के बीच आज सोमवार से सावन के पवित्र महीना के शुरुआत हो गए हे। भगवान शिव जी के मंदिर के बाहर पहिली के अपेक्षा अभी बहुत कम भक्त मन के भीड़ देखे बर मिलत हे। रायपुर के हटकेश्वर महादेव मंदिर म 1000 साल ले चलत आवत परंपरा ह ए बार टूट गे। लाखों करोड़ों भक्तगण मन ल शिवलिंग म जलाभिषेक करे के सौभाग्य नइ मिलिस। भक्तजन मन कहत हे कि प्रशासन ह मंदिर म जलाभिषेक करे के अनुमति नइ दिए हे। भक्त मन ल दूरी बना के रखे अउ मास्क लगाए के हिदायत दिए जात हे अउ बिना मास्क के मंदिर के अंदर प्रवेश वर्जित। बिलासपुर दक्षिण पूर्व मध्य रेलवे के असिस्टेंट फाइनेंस अफसर ला बर्खास्त कर दिए गए हे। ये संबंध म डिप्टी चीफ पर्सनल विभाग ह आदेश जारी कर दिए हे। एसीसीआर के असिस्टेंट फाइनेंस अफसर ला 4 साल पहिली सीबीआई ह रिश्वत लेत गिरफ्तार करे रहिस। रायपुर म एक युवक ह फांसी लगा के अपन जीवन ला समाप्त कर लिहिस। घटना रायपुर के उरला थाना के नगर निगम बिरगांव के हे, जिहां नव युवक ह ये भयावह वारदात ला अंजाम दिहिस हे। मिले जानकारी के अनुसार अभी आत्महत्या के कारण ह अज्ञात हे। सूचना मिलते ही पुलिस ह पहुंच के विवेचना शुरू कर दिए हे अउ आगे के कार्रवाई करत हे। आज बिलासपुर म केंद्र सरकार के पेट्रोल अउ डीजल के दाम म वृद्धि जइसे जन विरोधी नीति के विरोध म बिलासपुर शहर के कांग्रेस सदस्य मन के द्वारा साइकिल रैली गांधी चौक से निकाले गइस हे अउ प्रधानमंत्री जी से पेट्रोल अउ डीजल के दाम ला कम करे के मांग रखिन हे। अउ ये अवसर म नगर विधायक शैलेश पांडे, कांग्रेस के शहर अध्यक्ष, जिला अध्यक्ष, ब्लॉक अध्यक्ष अउ शहर कांग्रेस के पदाधिकारी, वरिष्ठ कांग्रेस जन, महिला कांग्रेस सेवा दल, पार्षद साथी, पूर्व पार्षद अउ युवा साथी मन उपस्थित रहिन हे। दुष्कर्म के मामला म कर्नाटक के मैसूर से गिरफ्तार करके लाए गए बंदी ला कोरोना पॉजिटिव पाए गइस हे। आरोपी ला सिविल लाइन थाना म हिरासत म रखे गए रहिस। ओखर बाद न्यायालय के आदेश म रविवार के जेल दाखिल कर दिए गए रहिस। दूसर राज्य से आरोपी ला लाए के कारण ओखर कोरोना जांच कराए गइस। आज सोमवार के सुबह जांच रिपोर्ट म पॉजिटिव होए के पुष्टि होइस हे, जेखर बाद बिलासपुर सिविल लाइन थाना ला सील कर दिए गए हे अउ बंदी के संपर्क म आए सब्बो स्टाफ मन ला क्वारंटाइन कर दिए गए हे। अउ अब सिविल लाइन थाना के समस्त मामला मन के रिपोर्ट अब बिलासपुर शहर के तारबाहर थाना म दर्ज करे जाही। घर म रहव, घर म रहव अउ जब तक अति आवश्यक काम ना होए, तब तक घर से बाहर मत निकलव। धन्यवाद। Wear your mask, keep washing your hands, keep sanitizing your hands. Don't go outside alone, as coronavirus will spread and make you fall sick. So stay home, stay safe.